आगे तैं। आगे तैं रात भर मस्ती करके पार्टी से। ता कैसे? उहें से रुके रहे रात भर, पार्टी खतम हो गे ता आ गे। हाँ, हाँ, बने रुक जाय रते ना दू तीन चार दिन बर, बने नाचे होबे अउ कूदे होबे एती तेती। उहाँ कूदे गे रहे, हाँ। यार दोस्त मन के पार्टी रहिसे, त थोड़ा बहुत कनिहा ला हला डरे महूँ। त ओतका म का भूकंप आ गे? दूल्हा डउका कस तो बने सम्हर के गे रहे मटमट ले, बने नी हला डरे तोर कनिहा ला सब्बो डहर ले। रात भर तब के आयस तैं। अरे, तहूँ न देखथा ना त मैं हा ना। मोला का देखबे, पार्टी म तो रहिस होही ना एक साइड देखे के लाई। कोन मन ला देखाय बर बने मटमटाय होबे। नी जाने त तोर चाल ला मैं हा। तैं ह ज्यादा कचर पचर मत कर। एक तो रात भर के उसनिंदा हवं, अउ सुबह सुबह ला मोर दिमाग के कीड़ा जगावत हस तैं। हाँ, हाँ, मैं जानत हंव, काबर उसनिंदा हस तैं तेला। कहार रे, अब तोला काच कहाँ मैं हा? ओ काच कहिबे तैं मोला, कछु जवाबेच नहीं है तोर करा। रात भर तब के आयस तैं। इसने म फिर न मैं हा न। दे देवा का एला मैं झरस झरस। सुन ना। हाँ। तोर बहिनी मोला फोन करे रहिसे, शॉपिंग करे बर सारंगढ़ म। मोला बुलाए हे, त जात हंव मैं। हाँ, हाँ, तैं काबर नइ जाबे? दूसर कोई बोल दिही करबो त तैं अगुवाच हस। अरे, तोरे बहिनी त आय, अउ मोर सारी बुलाए हे कपड़ा के, त नइ जाना का बता न। ददा, तैं अतके तैयार होके जाबे? जाने माने शादी बर लड़की खोजे जात हस। अरे, ये ह का ए? ये तो एकदम सिंपलेच ए। अभी तो सेंट वेंट घलो मारिहां मैं हा। अब साली साखा संग जाहां, तब थोड़ा बने तो दिखेच बर लागही ना मोला। ददा, मोर संग तो जाना रथे, तो सीधा अपन कुर्ता अउ चप्पल दिखत हे, हाँ। अरे, त तैं ह घर के खेती अस ना, अउ वो ह बाहर के, नी समझे? मतलब तैं डबल फंसा चलात हस, घर म अलग अउ बाहर म अलग। त बन ठन के नी जाहां, त कइसे बनही, बता न तैं। मोर सारी आवत हे, ओला शॉपिंग कराना हे, बड़े-बड़े होटल में जाके नाश्ता पानी कराना हे, अउ समय मिल जाही त टाकीज घलो चल देथेन दोनों झन। मोर पारा ल झन बढ़ा तैं हा, बता देत हंव। अउ काय, ठीक तो कहत हंव मैं हा। बेचारी कभू काल के बुलाए हे, त ओकर सेवा पानी तो करेच बर लागही ना मोला। का रे, दे देते झरत झरत। अरे हाय रे मोर मोबाइल वाली। दे मोर मोबाइल ला, भाई, मोबाइल चलात हंव। जी, मोरो मोबाइल ले दे ना जी, अरे कुछ चलात हंव। अरे, काय करबे मोबाइल चला के बता। एक बार में काय करबे मोबाइल चला के? दुनिया भर के तो टूरी मन अउ डौकी मन इंस्टाग्राम, व्हाट्सएप घलो चलाथे। एक ऐसे भी राजी त कमोला सौंप ने बता ना। ये सब चोचला ला तैं छोड़ अउ चुपचाप घर के काम बुता म ध्यान दे। ये सब म काय रखे हे बता ना। तो तैं कइसे चलाथस? फेंक दे तोर मोबाइल ला। त मोर मोबाइल म 10 प्रकार के काम रहिथे, ऑनलाइन के घलो काम करथे। त बता न, मोबाइल बिना मोर कइसे काम चलही? हाँ, हाँ, जानत हंव तोर ऑनलाइन धंधा ला, कतना के बिजनेस करथस तैं तेला। अरे, तैं अब मोर दिमाग मत सनका, बता देत हंव मैं तैं। ना, मैं नइ जानंव सब ला, मोर मोबाइल ले चला दे। मोर करा पइसा न कौड़ी अउ पूरा सैलरी, अब कहाँ लाहूं तोर मोबाइल बता न? जा न तोर ददा घर ले लेवा के आ जा मोबाइल। मोर बारी आथे त तो हमेशा के इच नाटक रथे। मोर बारी आथे त तोला अकाउंट के पैसा अउ अटा देथे। तोला अय्याशी करे बर अउ घूमे फिरे बर तोर जेब में पैसा भराए रथे। हंस मत। इसने मना फिर दे देते हैं। तो मोर झाड़ के सामने महूँ जात मोर भाई घर। जा। अरे हाय रे मोर मोबाइल वाली, हाय रे मोर मोबाइल वाली, हाय रे मोर मोबाइल वाली। लकर धकर रेंगना तोरे, मुड़ मुड़ के देखना तोरे, दिल मा चलाए रे छुरी। लकर धकर रेंगना तोरे, मुड़ मुड़ के देखना तोरे, दिल मा चलाए रे छुरी।